होरमारिन जय यीशु, यीशु सहाय, जय मसीह। इन्ना 21 जून 2026 लगे नाम इन्नन्ता बाइबल पाठ पढ़ोत। चान्ता 12वाँ एतवार। जेरेमियस गही पुथी ती मुन्ता बाचना। यिर्मयाह के ग्रंथ से पहला पाठ, मूली 20, खंडा 10 ती 13 गूटी। एन ढेर आलारिन, मैंने बहुतों को खुसुटुरु कत्था कछनखरना मेंजकन, फुसफुसाते हुए, कहते हुए सुना। चरियो चौगिर्दा इल्चका छायचकी रई। चारों ओर आतंक छाया हुआ है। आस मइय्याँ गरहा ठेका बआ, उस पर महाभियोग लगाओ। नाम आसिन ढेसओत, हम उस पर आरोप लगाएं। मुन्ध नू ने, प्रारंभ में जो एंग्है संगिर रहचर, मेरे साथ थे, आर ओर्मर, वे सभी, एन इन्द्रिइम गलती ननोन होले, यदि मैं कोई गलती करूं, एंगन धरआ गे एरा जोहआ लगियर, मुझे पकड़ने की ताक में रहते थे। अरा बआ लगियर, और कहते थे, आस फंदा नू खतरओस नेकअन, वह जाल में फंस जाए, अरा नाम आसिन धरअर पाली किर्तओत, और हम उसे पकड़कर उससे बदला लें। मुन्दा धर्मेस ओन्टे सवंगिया डिड़गर तेलंगस बेसे, लेकिन परमेश्वर एक पराक्रमी शूर की तरह एंगे संगे रअदस, मेरे साथ हैं। एंग्है मुदइर चोचमारओर की खतरओर कालोर, मेरे शत्रु ठोकर खाकर गिर जाएंगे। आर एंगन जितआ पोल्लोर, वे मुझसे नहीं जीत पाएंगे। अरा हारओर की हिंदवारका रओर, और हार देखेंगे। आर गही नामे, उनके नाम उर्मी उल्ला गे बगड़कारकम रओ। उनका अपयश हमेशा बना रहेगा। ए ख़ेख़ेल अरा मेर्ख़ा गही उर्बायो, हे विश्वमंडल के प्रभु, नीन धर्मीरिन बीड़दय, नीन, आप धर्मियों की परीक्षा लेते हैं, अरा जियन अरा बुकन थाहदय। और मन और हृदय की थाह लेते हैं। एन गा एंगन, मैं अपने आप को निंग्है ख़ेक्खा नू सोपदन चिअदन, तेरे हाथों में सौंप देता हूँ। एन एरोन, मैं देखूंगा, नीन एकासे आर गे पाली किर्तआदय, तू कैसे उनसे बदला लेता है। उर्बस गही डंडी पाड़ा, प्रभु के गीत गाओ। उर्बस गही ओहमा पाड़ा, प्रभु की स्तुति गाओ। आस नरमियर गही जियन, वह भले लोगों के प्राणों की दुखर गही ख़ेक्खा ती बछाबाचस औंगे दुश्मन के हाथों से छुड़ा लेता है। ईद उर्बस गही कत्था तली। धइन बअदम धर्मे। रोमियर गे संत पौलुस गही चिट्ठी ती एन्ता बाचना। रोमियों के नाम संत पौलुस के पत्र से दूसरा पाठ। मूली 5, खंडा 12 ती 15 गूटी। एकासे उर्द आलस तुरु, जिस प्रकार एक मनुष्य के द्वारा पाप ख़ेख़ेल नू बरचा, पाप संसार में आया। अरा पाप तुरु खेअना बरचा और पाप के द्वारा मृत्यु आई। एन्ने ती खेअना, इस प्रकार मृत्यु ओर्मा आलर मइय्याँ बीड़रा केरा, सभी लोगों के ऊपर फैल गया। ओर्मर पाप नंजर औंगे, क्योंकि सभी पापी हैं। आइन गही चीतारना ती मुन्दिम, संहिता के दिए जाने से पहले, पाप गा ख़ेख़ेल नू रहचा दिम, पाप तो इस संसार में थी। मुदा एकसन आइन मल लेखरई, लेकिन जहाँ संहिता नहीं मिली, असन पाप गही लेखा जरेखा मल मंजा, वहाँ पाप का लेखा नहीं किया गया। आदमस ती मूसस गूटी, आदम से लेकर मूसा तक खेअना अबड़र मइय्याँ हूँ राजी नंजा, मृत्यु ने उन पर भी राज किया। ओरोत आलस ही अक्का बलका ती, एक मनुष्य के अपराध के कारण अजम बग्गे आलर केच्चर, बहुत सारे मनुष्य मर गए। होले धर्मेस गही चोन्हा, तो परमेश्वर के प्रेम अरा आस गही एका चिच्चका खड्डका ओरोत आलस गही और उनके वरदान एक मनुष्य के द्वारा, इदा तो यीशु ख्रिस्तास गही, यीशु ख्रिस्त के चोन्हा ती कुन्दरा प्रेम से उत्पन्न हुआ। अधिको आलर गे, बहुतों के लिए चाड़ना लेखा बग्गे बग्गे मंजा, पूर्ण होने तक बहुतायत में प्राप्त हुई है। ईद उर्बस गही कत्था तली। धइन बअदम धर्मे। संत मतिस गही टूड़का लेखा दौ तिंका। संत मती रचित सुसमाचार। मूली 10, खंडा 26 ती 33 गूटी। जीसुस तंग्है चेलारिन आनियस। यीशु ने अपने शिष्यों से कहा, औन्ती नीम आरिन अम्बा एल्चा, इसलिए उनसे नहीं डरो। इन्ने इन्द्रा हूँ नूखुरका मल्ली, ऐसा कुछ भी गुप्त में नहीं है, एकदा दहदर मल मनो, जो प्रकाश में नहीं लाया जाएगा। अरा इन्द्रा हूँ नुडका मल्ली, और ऐसा कुछ भी छुपा हुआ नहीं है, एकदा उघार मल मनो, जो प्रकट नहीं किया जाएगा। एन निमन इन्द्रन ऊखा नू आन्दन, मैं तुमसे जो अंधेरे में कहता हूँ, अदिन नीम बिल्ली नू तेंगके, उसे तुम उजाले में बताओ। निमा गे खुसुटुरु कत्था ती तेंगतारई, जो तुम्हें फुसफुसाहट में बतलाई जाती है, अदिन नीम गूल नंज नंज तिंगके, उसे तुम पुकार पुकार कर बतलाओ। आरिन नीम अम्बा एल्चा, उनसे मत डरो, जे कयन गा पिटा ओंगनर, जो शरीर को मार सकते हैं, पहें जियन पिटा पोलनर, लेकिन आत्मा को नहीं मार सकते हैं। मुदा कयन अरा जियन, लेकिन जो शरीर और आत्मा एड़ो नीम नरक नू नठाबआ ओंगनर, दोनों को नरक में नाश कर सकते हैं, आरिन एल्चा, उनसे डरो। 2 पैसा नू दुई गोटंग चोरो मल बीसरई दरा? क्या 2 पैसे में दो गौरैये नहीं बिकते? अन्नु हूँ निम्बसी बेगर आइनका, लेकिन फिर भी तुम्हारे पिता के कहे बिना अबड़ा एकदा हूँ ख़ेख़ेल नू मल खतरी, उसमें से कोई भी धरती पर नहीं गिरता। निम्है कुक्क ता उर्मी चुट्टी हूँ गा गनरकी रई। तुम्हारे सर के एक एक बाल गिने हुए हैं। औंगे नीम अमा एल्चा, इसलिए तुम भयभीत मत हो। नीम गा ढेर बग्गे चोरो ती, तुम बहुतेरे गौरैयों से अदको बग्गे मोल ही तेलदर, ज्यादा मूल्यवान हो। ओर्मारिन ने एंगन आलर मुन्दहारे तेंगरओर, वे सभी जो मुझे लोगों के सामने स्वीकार करेगा, आरिन एन हूँ मेर्ख़ा नू रऊ, उसे मैं भी स्वर्गिक एंग्है बंगस मुन्दहारे तेंगरओन, स्वर्गिक पिता के सामने स्वीकार करूंगा। अरा ने एंगन और जो मुझे नन्द मुन्दहारे नामोकिल कालोर, दूसरों के सामने अस्वीकार करेंगे, आरिन एन हूँ, उन्हें मैं भी मेर्ख़ा नू रऊ एंग्है बंगस मुन्दहारे नामोकिल ननोन, स्वर्ग में विराजमान मेरे पिता के सामने अस्वीकार करूंगा। ईद उर्बा जीसुस गही दौ तिंगका तली। ओहमा निंगा गे हे ख्रिस्तायो। और ओंगोन होरमारिन जय यीशु।